असल बात तो बाबू या है, जिस आदमी का नीत में फर्क हो जा ना, उसकी किस्मत में आपे डांगर हांड जा। भाई साहब को हो रहा नीत में फर्क है। ये मैं एकला के के खर्चे ठाऊं, प्राइवेट नौकरी सै मेरी। कदे कोई से बहाने लगा दे, कदे कोई से बहाने लगा दे। आज खेती में यो नुकसान हो गया, आज खेती में यो नुकसान हो गया। या के किसे की बस की सै, राम बरस ज्या तो भाई, इब्बे पाणी के भरे सै। बाबू, खेती का तो बहाना है, खेती का बहाना लेके यो 6 महीने नू ही टपा दे है, और कोई काम कोनी कर सकदा। लेकिन ना, फ्री के टूक खाणे की आदत पड़गी, सोता सोवे है एसी में पड़ के। एक बार दो बोरी दाणे की खंड आवे है, 6 महीने नै फिर घटी का बेरा न बधी का बेरा, खावे अर मुंह पै हाथ फेर ले है, लिकड़ जा सब मार के बाळां में कंघा। ठीक कह सै भाई, नू के थूक गिटे सै, झूठी कोनी कहंदे। जिब तो नू कह दी, हाय खेत दिवा दो, खेत दिवा दो, दिवा दिए। सारे ठेका ही पीसे तन्ने तो टाइट में बिठवा दिए। के बिगड़्या तेरा? सारे जणे क्यों गेल पड़ गए इसका? के जुल्म कर दिया इसने? गलत कोनी कहंदे बाबू, एक इसने देख ले, म्हारी भाभी ने, जणू जींद आळा राजा की छोरी सै, पांच चार गां क्यों ना बांध लेंदा भाई, हैं? खेत में बो दे जुआर हरा चारा। अर काम तो या भी कर सके है, सिलाई बुनाई का, लेकिन ना, जिसने फ्री का खाण का आदत पड़ गई हो ना, वा किमे कोनी करे। अरे, ये काली और टूट के पड़ गया राम है ना, तो खेती तो छोरा कराए सै, के कोन करदा? बाबू, बता दे ना। दिया? आए साल भी के कर दिया इन्होंने? बाबू, म्हारे कहण का मतलब, तात्पर्य समझ बात का। हम नू कोनी कहंदे खेती कोनी करदा, हम तो इन्हां नू कहां के उस खेती के पाछे पड़्या रहे सै, कै दिन काम करे है, तो 6 महीने में फसल आवे सै भाभी। मेरा तेरा भाई इतना ना पढ़ रहा, पढ़ रहा होवे तो काम धंधा भी देख लेवे। तो पढ़ नहीं रहा तो इसका मतलब यो फ्री के टूक खावेगा के, हैं? कौन फ्री के खावे भाई? सारा दिन उड़ै खेत में लग्या रहूं मैं तो। अर जमींदार का कद्दे भी काम कोनी मुकदा, ठीक सै, चाहे फसल आ रही हो और चाहे फसल बोणी हो। और तेरी तो छुट्टी भी हो जा सै, इसकी बेचारे छुट्टी भी ना हो, कोई कहीं सोचे। रोज खेत में जाणा पड़े सै, चाहे मींह बरसो, चाहे घाम हो, चाहे गर्मी हो, किम्मी हो, जाणा पड़ेगा खेत में। हाँ, जमा सुथरी बात कह सै बाबू। भाई तो दिन रात कमावे सै, अर हम इसे टूक का पड़ां हां। एक काम कर, या समस्या मेटे दे इसकी, न्यारा कर मन्ने। कितने दिन खाऊंगा भाई का, कर दे बाबू न्यारा। भला होगा बाबू तेरा, कड़े तारूंगा इसका स्यान यो मैं। दो आने की नौकरी के लाग रहा सै भाई, चाला पाड़ दिया था ना, हैं, जुल्म हो गया भाई। मेरा एक्सीडेंट होया ना जिब भी छोरे ने पाला पाड़्या था, मैंने तो मजदूरी करके ने, और तू भी पढ़ आया, और आज तू नू कह सै के, हैं? यो तो अनपढ़ रह गया और तेरा भोभा फोक्या सारा। मैं भी देख, ओड़े सा तेरा गू की धोती धोया करदा जिब तेरा एक्सीडेंट होया जिब। ये चीज ना दिखेगी, तम रहण दो, इन बातों का कोई फायदा कोनी। तने? बस भगवान कने तू लाग गया भाई, तो ठीक सै, किम लाग गया वो। माँ, हमने कह दिया, हम न्यारे होवेंगे, ठीक? म्हारे पै कट्ठे में कोन रह जाई। ठीक सै बेटी, हो जा। के ठीक सै माँ? इबकै तो फसल भी कोनी, क्यों करांगे न्यारे अर के खावांगे हम? ये तो जिबे तो बेरा पाटा कमाई का, कमाई नू जाया करे। तो इबे तो भाई बच्चे कमे कमाया पाओ था इसने। तो भाई ले दे धर खा ले था। नू बताओ, और सालां की फसल फिर कित गई? ओहो, कितने दाणे होया करते भाई? देख। हैं? एक बात हूँ के? रहण दे, डेढ़ बोरी तक होया करती उसमें, हाँ। माँ, देख लिया, न्यारे होंदे ही ना मांगण लाग गया नी हिसाब। तो अपना असली रूप दिखावे है। ए बेटी, ठीक कह सै, फिर इब्बे होणा के जरूरी सै। इब्बे होवेगे बाबू हम तो, और करणा हो कर दे, नहीं करणा हो तो बता दे, मैं अपने घर जा। हाँ, तेरे ती भी कह दिया मन्ने, न्यारे बासण धर ले 1 घंटे के अंदर अंदर। ए कित्ते कोन जाणा, हो गया तो होएगा ये फैसला। अरे ठीक कह सै हरीश, कोसी गलत कह सै, क्यां तै मेर में टूट रहा सै? कमा के खाण देगा, कोन खाण दे, कदे भी कोनी आवे सै ना कमाणा। तो मन्ने तो सदा ही कमाई खाया है, और हमका कद खा लिया बे माँ? भाई, तन्ने तो कितने सोने के टोडे लगाए ने, ठीक सै, यो तो ये टिंगर कमावे था, तो ये ढूंढड़ा बन गया, ना बैठण ना राही भी कोन थी। तो ठीक सै माँ, हम पुराणे घर में रह लेंगे। हाँ, तो रहने कोनी, रह लियो। अरे, या है पंचायतन हो रही सही है। सुणै, ले, थोड़ा पाणी पी ले। कोनी तिस मन्ने। नू हिम्मत नहीं हारया करते। के हो गया जब माँ बाबू ने नू कह दी तो पुराणे घर में रह लो, पहले रहे ना करते आड़े। घर की बात कोन्या, जै छान मिल जांदी मन्ने, उसमें भी हंसी खुशी रह लेंदा। कम तै कम इज्जत तो हो माणस की। दिन रात काम करया मन्ने, बता मेहनत में के कमी रही है? ये दाता है, यू बरस जाती मेरा बस का है के? तो मैं समझण लाग रही आपने। हंसाने रही बात इज्जत की, इज्जत तो आज उस्से की है जिसके हाथ में रपिये हैं, अर वे भी थोड़े बहुत नहीं, वे भी छुट्टी के होने चाहिए। एक बात बताऊं तेरे ती, ये जमींदारा घाटा का सौदा जरूर है, लेकिन जिस दिन इसने बाही बगा दी ना, उस दिन ये पीसे आले खिंडे खिंडे हांडेंगे, इन्ना खाण ने दाणा नहीं पाओगा। साले भूख तै तड़प के मरेंगे। तो समझदे तो कोनी ये इस बात नै, हैं? हाम बिना स्वार्थ के खेती करां हां, अर बिना स्वार्थ के बेचां हां, अर ये स्वार्थ पर हैं, 2 घंटे एक्स्ट्रा लागे तो इतने रुपये लेवांगे। म्हारी तो कोई गिणती कोनी होंदी। फसल बेचण जावां जिद भी उड़ै टेम लागे मंडी में, उरै कटाई करणा जिद भी टेम लागे, अर पाळण में कितना टेम लागे। हाँ, तो कोई बात ना नै, इब यो ऊपर लिया ए तो देण आळा है, यो ही लेण आळा है। इब ये 6 महीने की फसल खराब होगी, कोई बात ना, अगले 6 महीने में खूब बात कर लेंगे। ठा पटकी करके नै, ये ठेका आळे रुपये भी दे देंगे। भगवान नै चोंच दी है ना, तो चुग्गा भी वो ही देगा। एक बात बताऊं, अच्छे संस्कार और एक अच्छे सदस्य की एक ए पहचान वो है कि उसका खुद का बुरा बखत चल रह्या हो ना, तो दूसरे नै कोन्या घसीट्या करै है। मैं तेरै आगै हाथ जोड़ के एक विनती करूँ हूँ, मैं किसे के लायक कोन्या हूँ, अर ना मैं तेरा पेट भर सकदा। तू अपणे घर नै चली जा, जिद आच्छा ब्योंत हो जाएगा, फसल बाड़ी हो जाएगी, तो आ जाइए तू। किसी बोळी बात करण लाग रहे हो? ये बुरा टाइम आया आपके ऊपर, तो आपनै अकेले नै छोड़ के ना चले जाऊं। यो होया करै के जीवन साथी? हर सुख में, दुख में तेरे बराबर में खड़ी होण की कसम खाई है मन्नै। इब अकेला छोड़ के क्यूकर चली जाऊंगी? चली जाओगी तो फायदे में रहोगी। मन्नै ना देखणा फायदा, मैं नुकसान में ठीक हूँ। तेरे धोरै रहूंगी, जड़ै एक रोटी होगी ना, दोनों जणे बांट के आधी आधी खा लेंगे, अर ना होगी ना, तो पाणी पी के ना दोनों जणे सो जावांगे। घणी सोच ना करै। जिस तरह तू मेरे साथ खड़ी है ना, इस तरह माँ बाबू, भाई अर वा बोड़िया, पूरा परिवार एक रहंदा ना, तो और बरकत होंदी घर में। कोई बात ना, परिवार भी एक हो जाएगा। न्यू कह्या करैं, ये दुख की घड़ी ना आंदी जांदी रह्या करै, हमेशा ना रह्या करै यो। मानूं मैं कि नौकरी आळा कामयाब हो, दो पीसा की आमदनी भी नाल दिन तो वो रहोगी ना। कामयाब भी तो आपकी वजह तै है, आपने मेहनत करी है, छोटे से नै भाई पढ़ाया लिखाया है, जद आज वो अपने पायां पे खड़ा है, इस चीज नै वो समझ नहीं रहा। लेकिन जिस दिन समझेगा ना, उस दिन अपने घुटना पे बैठ के ना तेरे तै माफी मांगेगा। देखिए, मेरी ये कही बात याद राखिए तू। कोन्या समझै, क्योंकि जब इंसान का बुरा वक्त चल रहा हो ना, और जब एक दूसरे नै अच्छा लाग्या करै, उसनै वो अच्छे लाग्या करै। तो हम और क्यों जिस टाइम पे उनका वक्त बदल जाए ना, तो साथ देण आळा उन्हें सब तै भूंडा लाग्या करै। और वा ए कहाणी मेरी गेल्यां बण गई। भगवान नै मेरा साथ नहीं देणा चाहता। मैं देण लाग रही रे, मैं हूँ ना तेरे साथ, और भगवान भी देवेगा। परीक्षा लिया करै वो, बस वो परीक्षा का टाइम है, इसमें सफल हो गए तो पास हो जावांगे, समझे? इब घणी सोच ना करो। किमे खाओ पियोगे? ना, एक बारी खेत में जाके ना मन्नै उस 1 किल्ले का पाणी उतरण की उम्मीद सै, वो ड्रेन थोड़ी खाली हो रही होगी ना, तो उसमें तार दूंगा। ठीक सै, तो जा ले, पाणी की घूंट तो भर ले, ले, अर सारा पी ले थोड़ा। सही होगी, एकसार होगी सारी जमीन। के करण लाग रहा इसमें? आगी के तू? आगी, क्यों फौज में जा रही थी मैं आण नै? तेरी बाट देखूं था। अच्छा, कद पाछै? मन्नै कहूँ सूं तेरे तै कि पीसे हो तो दे ना, वो छोरे देणे हैं, देख। के बात? ये साग सब्जी लिया होगा। ना, दे के गया था तै, अक तेरा छोरा दे के गया था। अरे तू किसी बात कर रहा है? सही करण लाग रही हूँ मैं बात, के गलत कहूँ हूँ? तू छोरा कही बात में कोन्या, इब एकदम आप ही तोड़ के भगा दिया वो, हैं? और किसनै? अट के बोलिए, आप ही नै। तन्नै तो उसका साथ दे राख्या सै, अर तै तो ना देंदा उसनै कमाण नै, कमा ले वो। फिर तेरी नीत में फर्क हो रहा सै। मन्नै तो साथ दे दिया, तू भी तो साथ दे दे। मैं साथ कोन दूं, जब मैं साथ दे दूंगी ना, तो वो कदे भी कमाणा ना सीखेगा, ना कदे अपणे पैरां पे खड़ा होवै। अरे तू किसी माँ सै इस धरती पे, माँ तो है ना बालक के कर दे, तन्नै जन्म दे राख्या सै उसतै। हाँ, जन्म दे राख्या है, जिबे तो कहूँ सूं, करके खा लेण दे उसनै, ना उसका बीच में बंधा बणै तै। अर सही कह सै हरीश, अर हरीश की बहू, अक माँ, बेरा ही पाटैगा। अर शांति सी हो रही सै घर में। आप ही न्यारा तो कर दिया। ये कम तै कम है ना, एक बोरी, दो बोरी नाज की गिरवाणी थी छोरे के। ई वा प्रदीप आळी बहू सै ना, कपिल होर को चून लेगी ढोबरा भरा के नै, नू लगा ले, शर्म की बात सै, के कहें कपिल होर, अरे न्यारे तो होगे, इबे पहला चून सिमट गया इनका। जिबे तो कमाया जागा अर कमाण का बेरा पाटैगा। अरे दो धणी बीर सैं, उन दोयां खातर भी डोंगे मांग मांग के ल्यावैं सैं के मैं? किस तरह पाळे पाटेंगे उनके? मैं ना दूं अठन्नी भी, कदे नै मेरे पे मुंह धो रहा हो ना। इस घर नै तू बर्बाद करेगी, शुरुआत तो कर दी, ऊँट में टेला नहीं हो जाए ना, तो बेशक मेरा नाम बदल दी। तू बेशक पैसे ना दे, मैं रामकिशन पै मांग के ल्याऊंगा और मेरी पिलहण मिलेगी ना, जिब दे आऊंगा उसके। जै कोई मेरे बारणे पै आ गया ना, तो फेर देख लिए, तेरी अच्छी खैर नहीं सै। के रामकिशन कानी चाल्लै सै, आज मांग के ल्यावै, तड़कै वो देहली छड़ैगा। किम्मे कोन्या छड़ै, और या आंगली ना करै मेरे कानी। बस लेण दे ढूंढ छोरे का। तो कोई जरूरत कोनी छोरे पीसे ल्याण की। ठीक सै। क्यों बसण नै मैं उजाड़ूं सूं? जिदे बेरा पाटैगा, जिदे खाणा कमाणा सीखेंगे, जिदे न्यू बेरा पाटैगा, घर यो चीज हो है। घर न्यूए ना बसाया जा, आंधी में दीवा लाणा हो सै घर बसाणा। मैं बताऊं तन्नै? खेती में परमात्मा देवै ना, के कितना दे दे। ओहो। और कालर में दे दे भगवान। तो खेती पर ना बैठा रहा करै, ठीक सै। बोदी आगे से काटेंगे, इतना लाग ज्या। काम तो चलावै घर का, न्यू बेरा सै के भाई, चूल्हा का तो काम रुकै कोनी। खेती का तो पाणी लगाया अर फेर नी फिरया हम। हरीश सै, उसका भाई सै, बाप कोनी, कत्ते ही बैठ्या नै खुआवैगा वो। तन्नै लिकड़े थोड़े, तन्नै पाजरे पाड़ने बीच में ल्यावण तै। हरीश थोड़ा घणा सहारा भी लगा दे रे छोरे का। अच्छा, हरीश तो लगा ही जाए सहारा। आज तो दो सैं, तड़कै बालक भी होंगे और भी खर्चे बढ़ेंगे, कत्ते ही लगावैगा यो। इसका घर परिवार कोनी, अक इसका बालक कोनी, इसका लुगाई कोनी। बेरा कोन्या भाई, रांड नै तो खा लिए हम तो। हाँ, खाऊंगी ना जी, तो इतना कोनी कुठला पाकैगा ना, ठीक सै। और इतना, इतना पेडी सा। मैं तो ढाल जलदा कोन्या, मन्नै दोनों बालक एक स्यार सैं। ओ तू रहण दे, तै धर के नाचे उसनै सारे गाम में, जा। हाँ। मन्नै ना चाहिए इसा झंडा। औलाद सै अपणी। राखी कहूंगी बे, राखी ना कहूं। न्यू भेदभाव ना करया करै। माँ सूं मैं, अर मन्नै बेरा बालक किस तरह राख्या करै हैं। तू माँ सै, तेरे बरगी हो सके। हाँ, मेरे बरगी हो एक राक्षसणी हो ना, वो अब कित्ते तै चून चापा लिया हो, चाहे कित्ते तै किमे लिया हो, पेट भर दे बालकां का, भेदभाव कोनी करै। आगै नै हो ले जा। अड़ै ज्ञान ना बांटै। मैं पैसे लेण जा सूं। करे उड़ा सही हो। तू तो इसमें कामयाब कोनी होण। पैसे लेण जा सूं। आ तू जा ना। फद्दू माणस। रनकड़ा करम मत रहा था। या औलाद काम लागै ना, तो यो कोनी लागण दे। ऐसी नास की टाटी सै यो। रजनी, हाँ। दोनों एक साथ ही बोल पड़े, कोई आवेगा के? आंदा होगा, आ ही जागा। तू मेरी बात सुण ले एक बार तो। तन्नै बेरा सै, घेर में गई थी मैं, और तेरा बाबू उड़ै लाग रह्या। बोल्या, "रपिये दे दे किमे, वा बहू सै ना, कपिलर का तो चूंग मांग के ल्याई सै।" मखा, "मांगण दे, मन्नै ठेका सै।" इब्बे तो माँ शुरुआत होई है, इब्बे तो देखिए आगे आगे किस तरह इनके लक्षण खिंडते हांडेंगे। सही करै माँ, वैसे भी इन्हीं लखणां जोगी है वा। इब न्यारी रह रही ना, घर में सुख शांति सी आ रही है कती। अरे एक बात और, चारे दिन होए सैं, चारे दिन में डोंगा ठा लिया। देख ले। ये माँ किमे खाण का ढंग का कर लिया कर, बादाम तो गेरे कोनी, या दाल भेज रही है, चणे भेज रही ना, ये उसमें काजू और किशमिश ले रखी है, गेरी। भाई खाया का खा जाओ और नाम का ना धर दो। ए बेबे, भूल गई। दो फाके मारे, के खाणा में खा लिया बता। और सही कह सै, अच्छा भे के दिया कर, छोरों का दिमाग तेज रहेगा। माँ, नहीं खाणा ना, मैं खा लूंगी, इसनै तो नाम धरने की आदत पड़ रही है। सुण, सुण, ले। सुण, ना खाओ तो भी ना खाओ, बाहर चलांगे, बढ़िया तो उड़ै होटल में खाणा खिला के ल्याऊंगा, तन्नै भी माँ। अरे भाई, मैं कोन जाऊं, देख, माँ, मेरा तो ना, ओके पैक करवा के लिया कर, वो करवा लियो। माँ, उरै लाए पाछै ठंडा हो जाएगा, वो अच्छा कोन लागै। चाल तू भी गेल ही। ए, मैं तो ठंडा ही खा लूंगी। इब्बे मशीन घणी तेज सै, आल्ला सुक्का सब किमे पीट दे सै। ठीक सै फिर। के बात सै माँ। हाँ। खा तो लेगी तू, लेकिन जो उन कुर्सियां बैठ के स्टैंडर्ड बणै ना खाण का, वो कोनी बणै। अरे बालकां बीच में मैं क्यों दीवार जाऊं? हम ही सुथरे लागोगे। ना, ना माँ, चलना पड़ेगा। जो तू नहीं जाओगी ना, फिर हम भी नहीं जांदे। हाँ, तेरे बिना के है, शॉपिंग भी करवा के ल्याऊंगा। चल ना माँ, एक आधा सूट ले आइए चज का। अरे बेटा, इतनी जिद कर रहे सो ना, तो ले चालूं ए सूं तो। या हुई माँ बात। तो हो ले तैयार फिर, मैं थोड़ा रसोई नै संगवा द्यूं, कोई आ जाएगा तो भुंडी लागेगी पाछे तै। ठीक सै माँ। टेम ना लाइए माँ। अरे कोन लाऊं टेम। आ गए के? मैं तो पाणी लेण जाऊं थी। सुणा है, के रहा? बणी बात किमे? रहवै के था? न्यू कहा करै, भूंडली बात पहलां सोची जा करै। जो सोच के चल्या था ना, वाए कहाणी बण गई। किमे होया भी होगा, न्यू ही माड़ा मन कर रहे आप। पढ़ाई मांगै हैं, कित तै ल्याऊं बता, न्यू भी ना बड़न कोन देंदे। पर उड़ै तो न्यू कहो थे आप, फैक्ट्री है, कोई मशीन मशीनां का काम है, उसमें पढ़ाई की के जरूरत है? और आज के टाइम में जो फैक्ट्रियां में मशीन चालै है ना, वह भी, वो जो पढ़ रहे हैं ना, वह चला सकै हैं। नौले तन्नै अनपढ़ गवार नै के बेरा, या कौन सी उस पर वा चैन चून पर के चालेगी, हैं, उस गरारी पर करनी है। माँ जी, कोई बात कोनी, तम करोगे ना, तो देख तो सकूँ हूँ मैं, देख के ना उस हिसाब तै कर लिया करूँगा। बोला, तू चाल आगै नै हो ले भाई। छोड़, तू माड़ा मन ना करे। मैं न्यू कहूँ, मेरे धोरै भी नीलम आई थी, वा म्हारे गाम आली छोरी नी ब्याह राखी इस गाम में। वा आई थी अर वा न्यू कहवै थी, अक रीना, वा स्कूल में जावै है एक में प्राइवेट में, न्यू कहवै थी, तू कहंदी हो तो तेरी बात चलाऊं, इब मन्नै तो एमए कर राखी है, भाज कै नै ले लेंगे स्कूल में पढ़ाण खातर। तो रहण दे। ये ओड़ा छोटने बालकां के ओड़ा कच्छे बदलवाए जाएंगे, वो कदे मूत देंगे, कदे हैग देंगे। एमए कर रखी है मन्ने, के नू 10वीं कर रखी है कि मैं ये काम करूंगी, मास्टरनी लागूंगी। और ये जो टेम्पो में बैठ बैठ के आने लग रही तड़के तड़के, ये के पांचवीं फेल सै, सारियां के देखूं ओड़ा लक्षण है। ओहो, आप तो समझ नहीं रहे। मैं नू कहूँ जो हर एक ने ना अपनी योग्यता के हिसाब तै काम मिल्या करे। इब मन्ने कर रखी है एमए, मन्ने उस हिसाब तै काम देंगे। जो कम पढ़ लिख रही हैं, उनने उस हिसाब तै काम देवेंगे। या बात कहन लाग रही हूँ मैं। वो तो स्कूल में जाए बेरा लगेगा, मन्ने कौन सी क्लास के बालक पढ़ाने हैं, कौन सी के नहीं पढ़ाने हैं। बाबू। हाँ भाई। बैठ जा बाबू। नू ना घाल लिया छां में भैया, और घाम। बाबू, ये तो थे कोन्या घरां, इब आए हैं, मैं पानी लेण जाऊं थी। फिर भाई, तू उड़ै का क्यों सलाह ले ली? वो नहीं बनी बात बाबू, जिसकी किस्मत में ठोकर खानी लिख रखी हो ना, वो ठोकरें खांदा हांडेगा। कोई बात कोनी भाई, गामा भी बना काम आ जाएगा। ये आगे सी सरसम सरसम बो जाएंगी, खोदी खादी। और भाई, और कोई कंपनी वाला मिला तो उससे पूछ लिए ले। बाबू, नू कहूँ थी मैं। ये कैलाश पे ले आ सूं 1500 रुपये, न्यू साग पानी आ जा भाई, यही सामान सुमान घर में। मेरी पेंशन मिलेगी ना जिब आऊंगा मैं। इतनी बात कोन्या, सदा दिन एक से ना रहंदे बेटा। बाबू। अच्छे दिन भी आवेंगे। मैं नू कहूँ थी, अक एक स्कूल में तो पढ़ाने का ऑफर आवे है, अर तेरे बेटे ते भी मैं यही बात कह रही थी, मैं कहूँ तो एक बार जा आऊँ स्कूल में, तो बाबू आप सलाह दो, के करना चाहिए? हाँ, स्कूल में तो ठीक सै बेटी फिर। बाबू, थारा छोरा है तो कोन पढ़ रहा, मैं तो एमए कर ही रही हूँ, तो इब घर चलाण खातर नू दोनों हाथ पै हाथ धरे बैठे रहांगे, तो क्यूकर काम चलेगा? किसे ने तो पहल करनी पड़ेगी ना काम करने की। बेटी, कद बुलावां सैं, कद जाना सै, और तू लाग जा स्कूल में। वो हमारे गांव वाली नहीं ब्याह रखी आड़े थारे गांव में, वा नीलम। हाँ। करतारे के छोरे की बहू, वा आई थी मेरे धोरे, वा कह थी मेरी गेल्या चाल पड़िए कल स्कूल में, और मैं बात करवा दूंगी। नू है बाबू, जब 10-12 हजार भी रुपये देंगे ना, तो घर का तो खर्चा चल लेगा। ये 10-12 के थोड़े सैं, घणे सैं, घर का सारा खर्चा निकल जाएगा, किसे मांगने की जरूरत ना पड़ेगी। बेटी, तू लाग जा, बढ़िया काम सै, स्कूल जिसी तो होडे कोन्या, नहाया धोया आदमी रहवै। और बाबू, 2-2:30 बजे ताईं रहना है, नू भी कोनी अक तड़के लिकड़ना, सांझ ने बड़ना है। और कई छुट्टी भी आ जा बीच में। कई छुट्टी भी हो जा है। फिर के बात होगी? बेरा ना ये। ठीक सै फिर बाबू, जा आओगी, देख लेगी जुकर भी अपना। बेटा ठीक सै, नाटी है ना, और सही काम हो जाएगा स्कूल में। ठीक सै बाबू, तमने कह दी ना, ये थोड़ी और मन ने तसल्ली मिल गई। कल जा आऊंगी, फिर जुकर रहेगा मैं बता दूंगी तमने। ठीक सै। ठीक सै बेटी अपन, और भाई देख, किमे बात की चिंता ना करिए, ठीक सै? बाबू, एक बात जरूरत पड़े मैं बता दिए, मैं गाम में तो ठा ल्याऊंगा। अरे जीवंदे जागदे दे द्यांगे, के दुनिया का क्या कितना कितना कर्जा सिर सै, फिर भी दुनिया इस संसार में रहवै सै कि चली जा भाई। तो एक काम कर ले, मेरे खातर सल्फास आली गोली ल्या दे। ये डोका दिखा सै ना, आज तो या बात कर जाकर ना कह दिए। क्यों ल्या दे भाई सल्फास की गोली? बाबू, किते जाओ, चाहे किसे काम में हाथ लगा लो, उसे में घाटा है। कितना ईमानदारी तै काम कर लो, कितना ही सच्चा बन लो, लेकिन फिर भी मुँह धक्के मिले हैं। इस तै आच्छा तो मिनट मिनट में रोण तै आच्छा तो एक बार कहानी खत्म हो जाए ना, बढ़िया होया करे। मेरा के बनेगा, इस बहू का के बनेगा? तन तो कह दी सल्फास की गोली ल्या दे। हैं? अच्छा लंबा ठाडा रहे, हाथ रहे, पां रहे, मजदूरी कर ली, किमे बात कोन्या, कोई कंपनी में ना लगांदा तो। बाबू, मेरे तै घणे तो अच्छे तो वो अपाहिज भी कमाण लाग रहे हैं। अरे फिर किमे बात कोन्या, सारे काम ठीक हो जाएंगे। और इस ढाल की सोच ना राखी बेटा, देख, आज तो कह दिया कि तो कह ना दिया बात, ठीक नहीं, सल्फास आली देख। पानी ले आऊं मैं एक बार जाकर ना। बस है, माड़ा मन ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै बाबू। रोटी खा ली? रोटी खा ली तो जा। माँ देख, सारी चीजें ही मौज होगी। बस एक यो पैदल चलना छूट जा ना, ठीक काम हो जा। तो गाड़ी ले आओ, किसे का डर थोड़ी है। ठीक है सै बेटा, खर्चा भी तो कम सै, उस खर्चे में गाड़ी आ जाएगी, के फर्क पड़े सै? मैं नू सोचूं था माँ, हाँ। आधा ज्यादा तनख्वाह तो गाड़ी किस्तां में चली जाएगी। गाड़ी तो ले लेंगे आप ही, क्योंकि हाँ, लेवांगे गाड़ी माँ, बढ़िया गाड़ी। ब्योंत सै, लेकिन कुछ लोग तो इसे हैं जिनके नसीब में एक टाइम की रोटी भी कोनी माँ। ठीक है सै बेटी। और आप ही देख ले, फाइव स्टार होटल में रोटी खा के, अच्छा नू बता किसी लागी थी? बहुत बढ़िया लागी थी बेटी, आनंद होगी काया जमा। देख ले माँ, फिर म्हारी गेल रहेगी ना, नू ए मौज करेगी, नी नंगड़ तो दुनिया में बतेरे फिरे हैं। हाँ, हाँ, ठीक है बेटी, फिर आगे नै डंग धर लियो नै, क्यों बांस सूंघदी चालै सै। बास तो आवै ही है माँ, मनहूस इंसान का चेहरा दिख जा ना, आड़ै दिन पूरा खराब हो जा है। वेटर तै कै रुपये दिए थे तन्नै? मन्नै? हाँ। कम तै कम 5-6 हजार रुपए का बिल बैठ गया माता। हाँ। हाँ। पर कोई बात नहीं, म्हारे लिए तो मामूली सी बात है यार। मैं तो थक गई माँ, आराम करूंगी 2 घंटे। कोई बात कोनी बेटी, कर लिए आराम। कड़ै गई थी? कड़ा ना मारै, न्यू कह कित गई थी? होटल में गई थी, बालक घुमा के ल्याई सै अर खाणा खुआ के ल्याई सै। फिर मेरी रोटी रे? हाँ? मन्नै भूख लाग रही, कितनी देर होगी। तन्नै भूख लाग रही थी, क्यों? लाडला बहू बेट्यां धोरै जा रहा था, खा के क्यों ना आया? ओ तेरा भला हो जा, मैं तेरे आड़ै खाऊंगा के? मेरे आड़ै क्यों खावै? बनवा के गरम गरम खावै रे। एक बात बताऊं? भगवान देखै सै, जिसी करोगे ना उसी भरोगे। इसा के कर दिया हमने, न्यू तो बता दे। अरे बंटवारा में भी तू बात है, न्यू करया कर बालकां के लिए। अच्छा, दे तो रख्या घर, कोई उजाड़ में कोनी बिठा रखे तंबू ताण के, समझ गया? वो भी खरीदे होड़ा सै, पैसे लाग रहे उसके भी। अच्छा, मतलब बेरा ए ना था, पीसे लाग रहे ना लाग रहे हैं। तो तन्नै बताऊं तो सूं। हाँ, तो तेरी याददाश्त कमजोर हो रही है। अरे मेरी तो याददाश्त ठीक सै, तेरी याददाश्त बदल ले, बढ़िया रहेगी। कसाण सै तू, कसाण, माँ कोन्या। क्यों खाए पिए नै आड़ै घोळ लाग रहा सै? सुथरी ढाल का पेट भर के आ रही हूँ, कर लेण देगा आराम, पड़ रहा गेला नहीं। आदमी भूखा बैठा सै घर में, आप जर से भरया ही आपका। तो जा रहा था, चाहे चूरमा चूर के खा आंदा, कौन नाटै था? चूरमा के भी दिन आवैंगे। हाँ? खीर भी बनेगी, हलवा भी बनेगा, इसी बात ना है। तो टेम पर सै कोनी, चूरमा खावेगा तै खीर है, भूल जा। सपन्यां में लिए मैं बात तो याद है, ठीक सै? ठीक सै, यो ए पार तारेगा तन्नै। तार देगा जा। ठीक सै। फिर क्यों गेल गेल हो रहा लाड़ की ढाले? तो घर में आऊंगा ना आऊं बनाणे? जा उड़ै चले जा। ए सासू की। अच्छा टेम बखत आया भाई, खराब रांड सै जमा दाद की। सुणै है के? हाँ। बाजार में जाऊँ एक बार। बाजार में के करोगे? अरे वो खाद खुद लेणा है, वा किमें बच रही है ना, उसमें किमें खाद कूड़ा पड़ जाएगा ना, तो वा ठीक ठाक हो जाएगी, नहीं जमा खत्म होगी फिर। खाद के रुपये? रुपये तो कोन्या, फिर उस नरेश तै बात करी थी एक बार, तो वो न्यू ल्याया जी भाई दुकान कानी, फिर वो के बेरा। या मेरी पहली तनख्वाह, 12,000 रुपये। लो। ना, या तेरी मेहनत सै, तू इसते अपणे धोरै राख। मैं अगर तेरे ते कुछ पीसे या फिर किमें चीज ल्या के नहीं दे सकदा ना, तो फिर मैं तेरे हक में तो खा भी कोनी सकदा। यो तेरा मेरा के लगा रख्या आपने? इब तेरा मेरा न्यारा न्यारा हो गया के? हैं? जो मेरा है वो आपका है और जो आपका वो मेरा है। इसी बात कोनी है। न्यू कहा करैं, जो इंसान मेहनत करै ना, उस मेहनत का फल उसे का हाथ में होणा चाहिए। इब यो मेरा हाथ में आ जाएगा ना, मन्नै इसकी मेहनत का किमें बेरा कोनी लाग्या कि कितनी कठिन मेहनत करने के बाद में ये हाथ में आए। या घर क्यां की सोच है जो बहुत गलत है। मेहनत करो हो आप, बहुत घणी करो हो, बस वा किसे नै दिखदी कोनी। पर मैं न्यू बताऊँ हूँ, जो आज मैं हूँ ना और ये पीसे मेरे हाथ में है, तो आपकी बदौलत। जब आप मन्नै ना जाण देते, जब मैं स्कूल में ना जाऊँ तो कित तै आवै ये? आपने मेरे पर विश्वास करया, मैं घर तै बाहर भेजी, जब मैं तो कामयाब हुई हूँ ना। अरे एक बात बता, तू नरेश पै रुपये उधारे लेके जाओगा, फिर फसल होवेगी, उन्नै बेचेगा, फिर वा उधार तारेगा। अच्छी बात है, जब घर में रुपये रहे, पकड़ो, खाद बीज भी ले आइयो। अर एक काम करियो, बचदे रुपयां की ना एक लत्ते सिमण की मशीन ले आइए मेरे ती। न्यू है, 2 बजे स्कूल में तै घरां आ जाऊँ, उसके बाद ना सिलाई भी मन्नै आवै है, तो सिलाई और कर लिया करूँगी। ठीक कहा किसे नै, किसे इंसान का हाथ का भी वाधा हो जाए है। तेरे हाथ में बरकत है, अच्छी बात है। मेरे हाथ में तो कोन्या। इसा मत बोलो आप, तेरा मेरा मत करै। होना चाहिए। घर गृहस्थी में जो मर्द माणस हो ना, उसनै सारे फर्ज पुगाणे हो हैं। अर मैं तो कुणसा फर्ज भी कोनी पुगाण लग रहा। अरे, अपणे बालक बच्चां खातर घर गृहस्थी में माणस के कोनी ल्यांदा, अर मैं खाली हाथ घर तै लिकड़ूँ हूँ अर खाली हाथ उल्टा आ जाऊँ हूँ। लेकिन कितने एक दिन चालेगा न्यू? अपणे आप नै न्यू क्यां तै समझण लाग रहे हो आप? आप नालायक हो। आपने ना छोटी सी उम्र में स्ट्रगल करना शुरू कर दिया था। आपका भाई कामयाब होया आपकी वजह तै। या जो बराबर आली कोठी बन रही है ना, वा आपकी वजह तै बन रही है। वो कामयाब हो रहा है, आपकी वजह तै हो रहा है। और आज इननै बात आवै है, पर कोई बात कोनी, हम कुछ ना कहते उननै। कामयाबी है ना, आवैगी एक दिन। देखिए, तू भी न्यू कहोगा, हाँ रे ना देख, मन्नै आज कर दिखाया। अच्छी बात है, तन्नै उम्मीद है तो, बाकी मन्नै तो है कोनी। क्यों, एक ही सब मंदिर नहीं छोड़्या, अक भाई जिस भगवान के स्यामी जाके मन्ने माथा नी टेक्या हो, अक मालिक मेरी भी सुण ले, इसे के खोटे कर राखे मन्ने, लेकिन कोई ना सुणता। सुण लेगा, इब्बे के वार होगी, देखियो। अरे या मेरी सुणी है या आप की सुणी है? फिर ये सारे रुपये लाग जांगे। तो बचा तो किमें उल्टे ले आइए, हैं? अर आंदे आणी ना एक प्रसाद का डिब्बा जरूर ले आइए, भगवान ने चढ़ा देंगे, पहली तनख्वाह है। ठीक सै? ठीक सै तो। जा आओ तो। बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया। देख, सही काम हो गया ना भाई। कोई भी इंसान मेहनत कर ले, पर मेहनत का फल भगवान दे सै। और के बाबू, लेकिन कईयां के भाग में तो भी कोनी लिखेड़ा होंदा। बाबू देखिए, सारी हाण इसी बात करे जाओगे, हिम्मत हारे होड़ माणस की ढाल। क्यों इतनी हिम्मत हार रहे हो? तो मैं तो ऊँ कहूँ। नू क्यों कह सै? इब दे स्कूल में लाग गई, हैं, दो आने आए, दे मशीन आ गई, इब इस और काम हो जाएगा, सूट साट आओगे, पैसे आओगे भाई, और तरक्की हो जाएगी। और बाबू, क्या सही है बाबू, काम की लगन होनी चाहिए इंसान के, आपे बढ़ोतरी होंदी रहेगी। अरे एक बात और कहूँ थी, गवर्नमेंट टीचर खातर भी फार्म लिकड़ रहे हैं, जे कहंदे हो तो भर दूँ मैं? ए बेटी भर दे, सरदनी भरियो, काम तो करण का सै। ठीक सै तो भर दिए। इसे माड़ा मन करके क्यों कहो, खुश होकर न कहो। ना खुश हूँ मैं तो, के दिक्कत होगी? ठीक सै। हाँ, तेरी पढ़ाई में रुचि है। ए बेटी। बाबू, ये डिब्बा ले जा घरां, माँ का भी मुंह मीठा करवाइए। ले बेटी, तू कर पूजा गाड़ी की। 16 मांडिए। बेरा तो सै माँ इसने। थारी शिकल तो 16 ही मांडूंगी। अरे 16 कहूँ हूँ भागवान, मेरी शकल तो बेरा नी क्या एलर्जी रह जा सै इसने, इतना ध्यान रखूँ हूँ इसका। ज्ञान सै बहू नै, ना बेरा हो तो। ये ज्ञान सै। अरे मिठाई का डिब्बा कित सै? ये मिठाई मंगवाऊंगा माँ, ले। अरे बल्कि है ना, ये ले, तू ये मंगवा लिए। अर वो सोण सा कर दियो, है? इनका मैं क्या करूंगी माँ? खाली नहीं होया करे, ले और ले ले, मन्ने बेरा सै, कम मिले हैं जिद कह सै, इनका क्या होया करे। पैसे तो ठीक सै माँ, पर आप इन्हें एक काम अच्छा करा उनते निकाल का। मन्ने सुना कि वे वो लेके आया मशीन और कपड़े सिमण की। हाँ, और कितने चोंचले करण लाग रहे हैं। हाँ। अपने बार में देख गाड़ी। के बात है? क्या देखा न्यू? गाड़ी देखूं सूं। ले। तो ले आए सा। गाड़ी लेके आए हैं बाबू, आशीर्वाद दे दे अपने बेटे ने कि अच्छी बरकत होवे। हाँ भाई, क्यों खर्चा आगा कर दिया? तेल कितना लगेगा भाई? एक बात सै, ये काली जबान ने बंद कर लिया, ले 50 का, आगे ना कही ऐसी बात है। भाई, इसका सुहान हो तो राजी होवे, इसने देख बड्डी है, बड्डी बहू दिखे सै, और ना दिखता इसने किम्मे भी। उसकी के होड़ करोगे, नू बता दो ना। उसने मेहनत करके मशीन ले आई सै और नरे कपड़े सिल लगी। यो हो सै ल्याणा और यो लिया है, किस्त भरी जाइयो इसकी। क्या है वे किस्त कोनी पाटा है? तेरे पै ना ले किस्त, कमावे सै मेरा छोरा, उसकी ढाल नंगड़ कोनी, समझ गया? कमावे सै। और मेरे तो बात या समझ में नहीं आंदी, ना तो चोरी करके ले रखी और ना मांग के ले रहे। कदे नु मांदा फोटो उतरवाण खातर मांग के ले आए हैं, म्हारी है बाबू या। हाँ भाई, इसा साधन लिया और किम सवारी ढू ज्या, कोई भैंस भूस डाला डूला लिया और दिहाड़ी पर मजदूर छोड़ दे, रो चला ले, तू चलाई टाला कर दे, नरे पीसे आवें रे। के बात है? सै किमे अकल, लाग रहे नुए नाज कबड़ की फेंकण ने। सुहान कोनी के तेरे? भाई। साधन घर का आ गया तो। बेरा कोन्या भाई, इस रांड की तो इस तरह जबान चाल सै, बयान मेरे पर के खा रही है? फिर तू ढंग तै बोल्या करे, जो ढंग तै बात करा तेरे तै। फिर तने बेरा कितने रुपये लागे होंगे इसका, कितने भरेगा? कोस तो लागे सै, तू क्यों बड़ा बड़ा पुकारे सै, चाल रहे। किस्त भरनी साहब भर लूंगा। तो इसतै अच्छा एक प्लाट ले लिया ना, ओड़े प्लाट, ओड़े सड़क पे। हमने पट्टी, ठीक सै तन्ने बण्या रहो यो सब किमे। एक और खड़ी कर दे ताड़े। कर दूंगी जा। ठीक है। तेरा काम करे ना। कर दूंगी जा। काम करे ना करे, बेरा कोन्या भाई ने के दो आनी दिख रहे सै, भगवान जाणे। ये चार ईंट के लगा ली मेरी सुसरी रांड ने, आप तो बड़ा किमे समझदी ए कोन्या। मैं इनको सो गली में खड़ा कर रांड मंडी मत करे। के करेगी फिर? मैं एक बार मिला तो रोड़ा जाएगा। यो डोगा दिखा सा ना, मैंने घणी सुन ली ना, छड़ करूंगा। पहले बता दी सै। फिर क्या खातर तेरे वा हो रही सै? आड़े चक्की में आ जाता, बड़े बड़े पुकारे सै, और मैं चक्की में लिया, उनके झंडे लहराण हो जाए तेरे। ले ले तेरे 50 रुपये, ले, क्यों रोणी आ रही सै, ले। छोड़ दे। मन्ने कोनी चाहिए। कसूती गर्मी हो रही सै, बेरा ही ना के हो रहा सै। माँ। हाँ। राम राम। राम राम। के बात है माँ, बारणा का को लिकड़ ज्या है गदड़ दनी ही? उरन तो देखदी भी कोनी। इसे के दुश्मन बसा हाँ? ना भाई, को दुश्मन ने फिर एक छोड़ राख्या बारणा कानी देखण ने, घर ने आण खातर है, सारे थोड़े आया करे हैं। तो फिर बाबू आ जाओ तो कदे कदे तू भी आ जाया करे। भाई, मन्ने तो टेम ए कोन लागे आण ने। हाँ, के था इबे? था तो के बे माँ, बस बोलण ने जी कर रहा था। अच्छा, बोल लिया? बोल तो लिया, फिर इसा तो किमे खोट कोन कर रखा बे माँ, जिस तरह तू नफरत तै रहण लाग रही है। अरे जाऊँ सूं, वो हरीश जाण की कहे था, गाड़ी ले आया सै, गाड़ी में बैठ के जाऊंगी। हाँ, मन्ने भी बेरा पाट गया था कि भाई गाड़ी ले आया। अच्छी बात सै माँ, कोई आ रही बीमारी, बाहर भीतर कोई जाणा पड़ जे नी बारी सवेरी, तो के? मतलब साधन हो तो घर में जरूरत ही हो है। अच्छा, तन्ने तो बेरा पाट्या इस बात का। अक घर में साधन होया करे तो काम भी आया करे। वो तेरा बाप ने तो ना बेरा, वो तो एक हाथ ऊंचा कूद्या था, अक साधन क्यों ले आए, क्या खातर ले आए सो? साधन छोरा ले आया सै, उछल के वो पड़्या है बाड़ की ढाल, क्यों भाई? उन्ने समझा सके है ना, तेरे धोरे बैठा सै, फिर इसा ज्ञान दे अपने बाप ने। कोई बात कोनी माँ, मन्ने के नू कही थी, अक भाई गाड़ी ले आवे अर तू तमाशा बनाइए। तो समझाया कर ना बेटा उसने, बड़ा अच्छा ना लागे ओड बड़ा आदमी। तड़के उसे का हारी बीमारी हो जा, किसका साधन पूछदा हांडे है, उसने गेर के ले तो जाओगा। अरे ठीक सै भाई, इतना टेम कोनी मन्ने, जाऊं सूं मैं। यो बोल्या, राजी होया सूं मैं, के बेरा कोसे मन तै राजी होया सै। सुना है के? आगे, चाय बनाती हूँ के? अरे तू चाय ने फूक दे ना सासू की ने। के ले रहा है? तू नौकरी लागी। हैं? हाँ। सच्ची है? ओड़ै मुकेश से पढ़वा ली थी मन्ने, और जब दे के गया डाकिया। सच्ची में, जेबीटी टीचर लग गई मैं। बढ़िया है, तेरी मेहनत जरूर रंग ल्याई। मेरी मेहनत कड़े थी, मेहनत तो आपकी थी। न्यू कहा करे ना, हर एक कामयाब आदमी के पीछे एक औरत का हाथ हो है। और देख, आज मैं कितनी खुशनसीब हूँ, मेरे पाछे मेरे आदमी का हाथ सै। देख न्यू कहा करे, साथ देण आला साथ दे सके है, इससे ज्यादा तो कुछ नहीं, लेकिन मेहनत तो खुद ने करनी पड़े ना। तन्ने मेहनत खुद ने करी है, तो उसका रिजल्ट भी मिला है। खुद ने कड़े करी है भोला, रात ने किते चाय बना के दिया करता, किते दूध ताता करके ने दिया करता, जद लग मैं नहीं सोया करती, बराबर में बैठा रहा करता, हैं। और जब मैं न्यू कह देंदी, मेरी आँख लाग जा, तो मन्ने ठा दिए, मन्ने ठाया करता, पढ़ ले, तन्ने पढ़ना, तन्ने थोड़ी को बात करी है। चलो ठीक सै, तन्ने या बात मानी है ना, तो बहुत अच्छी बात है। अच्छा। जिंदगी में पहली बार खुशी मिली है। साथ तो औरां का ही भतेरा दिया था, किसी ने कोई ना मान्या किमे। इब भी रोण न हो रहा। देख, मन्ने बेरा अपने खेती बाड़ी ते कितना प्यार है। देख, इब आपां ट्रैक्टर खुद का लेवांगे, किल्ले तन्ने जितने लेने हैं ना, बाधे पे लेने हैं, शुरू में बाधे पे लेवांगे, फिर धीरे धीरे खरीद भी लेवांगे। अपना खूब लगन ते मेहनत है, और तू खेती करिए और मैं अपना नौकरी करूंगी। ठीक हो गया ना? ठीक सै। तो आज दोनों की कामयाबी हुई कि ना हुई? बस तो किमे मीठा बनाऊं आज मैं? मीठा तो बना लिए, माँ बाबू ती भी खुशखबरी दे दें तो। हाँ, थोड़ा तो अच्छा रहो रे। चल, बाबू ती बतावांगे, आजा। माँ, मैं कोन जाऊँ कोर्ट में बिना पीसे लिए। वकील ने स्पेशल कही है, पीसे लेके आवे तो तेरी तारीख भुगतवा दूंगा, नहीं तो जमानत रिजेक्ट करवाऊंगा। माँ, सै किते तै ल्या के दे माँ पीसे, गूठा टेक आ किते, ब्याज रुपया तार दूंगा। किसके टेक आऊं गूठा? और कौन देगा भाई मन्ने रुपये? क्यों? देख के चलावे रे बेटा, आज ये क्यां ने दिन आवे रे। माँ, जो गलती होणी थी वा होगी, इब इसने दोहराणे तै वा ठीक हो जाएगी के? तेरे तो वैसे भी जाण पिछाण बहुत सै गाम में, जा कर लिया किसे पै तै। हाँ, जाण पिछाण है बेबे, न्यू कहा करे, रपिये ब्याज ने कोन मिले, लिहाज ने मिले सै। अर तन्ने बेरा ए सै फिर, तेरा बाप सारा गाम में कहंदा हांडे सै, किते रपिये कोनी मिले, आदमियां ने मिल्या करे, लुगाइयां ने कौन अठन्नी देगा बेबे? हाय माँ। सही बात है माँ, जिब म्हारे पे पीसे थे, जिब तो तू म्हारे मैं में बड़ रही थी, इब तू म्हारी बेइज्जती करे है म्हारे मुंह पे बैठ के। बेटी, बेइज्जती कोनी करदी मैं, समझाऊं हूँ ये बात। अर भाई, तन्ने चलाणी ना आवे थी, सीख ले रे। तो क्यां तै पायलट बण्या? मेरी गलती कोनी। तो किसकी? गलती तो थारी है, तम मानते कोनी या चीज। अरे मैं न्यू कहूँ, मेरी गलती कोनी, गाड़ी तो साइड में चलाऊं था माँ मैं। ठीक तो है। फिर किसे ने धक्का दे वो कर दी? सीधा आ गया माँ बालक उनका, एकदम तो गाल में तै लिकड़ आया। थमने दिखा कोनी था, फोन में बड़ रहे होगे ना। ना के कहे लाइसेंस? अरे लाइसेंस ही ना था तो या जहाज लेणी के जरूरी थी भाई? पहले वो काम करवावे जो करवाण का था। हैं? ये आणो ये काम चाल्या तू करण ने। मन्ने ना बेरा था माँ। ये बेरा पाट गया, ले दिए रोड के ऊपर। बिना लाइसेंस चलाण खातर इतनी बड़ी सजा मिले है। तो इब के करोगे? ना बेरा तो कोई। ले, आ लिया, इसे मांग लिए इस पर। हाँ भाई, ये बैठ गया लटका के मुंह। मैं तन्ने रोया था, ना गाड़ी ले रे, ना गाड़ी ले, कोई प्लाट ले ले रे, हैं? दुगना बिक जा रे। तेरा ही तो सांस से दिया, तन्ने तो भिज की मारी थी जिबे तो ये दिन देखे हमने। अच्छी सलाह दिया कर। अच्छी सलाह कोन दी तन्ने? बस माँ, बहुत हो ली, तू चुप हो जा तू। ठीक है। मैं चुप हो जाऊं? मैंने कदे कोन सुणनी मेरा बाबू की, ठीक है? अच्छा, तै बोलो सही बात है। घास आप मंगाई इस गाड़ी में, देख ली चाहे बेच सके। तो ठीक सै बाबू, जे तू भी उम्र ना भरे ना, अर समझाए जावे रे, ते दिन कोन देखणे पड़े रे। तू तो बड्डी स्याणी थी, तेरे में तो समझ थी। हाँ। समाज की। समझ थी। बाबू देख, कितनी मेहनत करी उसने, हैं? पहले बालक बुढ़ा पढ़ाए, मशीन ले आई बेचारी, सूट सिमे दिन रात उसने, ये फिर फार्म भरे, आज देवा मास्टरनी लागी। हैं? या देख, हाँ, मास्टरनी लागी वा। यो सै मेहनत का फल है। रीना लागी। हाँ, रीना लागी। और इब्बी भी प्रदीप और बाबू आऊं थे, फिर भी उन्हें माया नाट गया। माँ बेटा, जिस घर में कदर नहीं हो ना, उस घर में के करोगे जाके? सही कहो बाबू, हमने ही ना कदर करी उनकी। हम समझे कोनी किमे अपने। नू देख, जिस टाइम पर घर तै काढ़े थे ना, चून कोन था, एक टाइम का कोन दिया, क्यों तेरा घमंड इतना था? मांग मांग के चून ले आए जी, काम चला सै बालकां ने। ठीक है। और आज दे भगवान की दया तै, चाहे भंडारा लगा दे वो, सब किमी कमी कोनी आ उनके। सब किमे था, ओड़े तो फूक लाग गई। अर जिसके धोरे एक खड़ का चून ए ना था, ओड़े भगवान की दया तै सब किमे हो गया। हो गया ना? और होना भी चाहिए, अगले की नीत साबत थी। अरे सदा उनका, अरे भगवान की जड़ ही हो सै, परमात्मा लिया ना खुश नीत तै काम करे तो। माँ, हमने गलती करी है और उसका भुगतान हमने करना भी पड़ रहा है। इब चलो, जीजी पै तै जाकर माफी मांगेंगे, क्या पता थोड़े बहुत ये दुष्ट कर्म ठीक हो जाए। आए बेटी, ये क्यों चोचले खिंडा रही सै? ये पीसा की जरूरत पड़ गई ना, ये नू कह सै, उसमें माफी मांग लेंगे। माफी मांगण खातर कोन सा निदान? थारे मन में लालच आ रहा सै, नू बेरा सै पीसे दे देंगे, म्हारा काम चल जाएगा। ये पीसे मैं कोन देण दूं ना। बाबू, हमने तो गलती कर दी थी, थम भी उस गलती ना दोहराओ। किसी ने सही कही है, जिस आदमी में टोटा आ जा ना, उसमें तो बास आण लाग जा है। मन्ने इसा लागे है, तन्ने भी बास आण लागी म्हारे में तै। हम पीसे लेण कोन जांदे, हमने तो जो गलती कर रखी है ना, उसकी माफी मांगण जावां। बेटा, नू कहा करे, कर दे गिल्ली करे, पाप पुण्य तै के डरे, हैं? कर दी बाबू परमात्मा ने, थारी कहण की जरूरत कोनी। थाम क्यों कह के भूंडे हो हो? अरे सारा तो घर चला गया मेरा, हैं? मेरी गाड़ी थी, उसमें जाड़े जामेंगे, वा थाना में खड़ी होगी, हैं? और खड़ी खड़ी की मन्ने किस्त भरनी पड़ेगी। कित्ते के करूंगा मैं? मेरे बात समझ में नहीं आ रही बाबू। चल भाई। और नू देख एक बात और। के देखा? ई साला छोरा सै, इब का फसल अच्छी हुई, हैं? ट्रैक्टर लेण खातर गया सै। नू ले बाबू गाड़ी मैं के करूंगा? खेती बाहूंगा, भगवान नाज देगा। हैं? खुश हो, ये हो सै अच्छे काम। बाबू। ना तो वो भी गाड़ी ले सका, के मुश्किल है? तो बस इबे माफी मांगण देगा के वो छोरियां पे? खड़े हो ले भाई। के खड़े हो ले माँ? चल, चल। किस मुंह तै जाऊंगा मैं भाई धोरे, प्रदीप धोरे? देख लो भाई, किस मुंह तै जाओगे ना जाओगे। राम राम जी सभी को। इस वीडियो के माध्यम से बस आप लोगों को यही दिखाने की, यही बताने की कोशिश करी गई है कि साफ नीयत तै करे होड़ काम में सफलता हमेशा मिलेगी। बस दूसरे के प्रति अपने मन में कोई द्वेष भावना ना रखो, नीत साफ रखो और ईमानदारी तै काम करो तो सफलता दूर नहीं है आप तै। अर एक और एक छोटी ही बात दिखाई गई है वीडियो में, अगर एक भाई कम कमावे है और दूसरा थोड़े चोखे रुपये कमावे है तो भाई किमे नहीं जांदा, उस भाई की मदद करती आणा, न्यू नहीं होना चाहिए अक बड्डा कम कमावे तो छोटा भी मान कर जा उस चीज़ पर, बड्डे का लात मार दे, अक तू तो बड्डा है, तेरा फर्ज बना है कमाण का, मैं छोटा होकर कमाण लग रहा हूँ। यो घमंड नहीं करना चाहिए। के बेरा बड्डे ने किस तरह की आली झल्ली देखी है अपने टाइम में, क्यूकर उसने वो सफर तय करया है, छोटे भाई खातर के बेरा उसने कितने प्रयास करे हैं ताकि वो कामयाब हो जा, लेकिन भाई सब किमे भूल जा है। तो इस तरह का काम नहीं करना चाहिए। अर टोटा नै फाणी जाणी चीज हो है भाई, भाई का साथ तो मरते दम तक नहीं छोड़ना चाहिए इंसान नै। और गाड़ी घोड़े लेण की बजाय अपणे परिवार पै, अपणी फैमिली पै ध्यान देवो तो बढ़िया है। 95% लोग हैं जो किस्त पै गाड़ी ले रहे हैं, परेशानी तै किस्त भरण लाग रहे हैं, अपणी फैमिली का ध्यान नहीं देंदे। और कुछ भाई इसे भी हैं, जैसे कि मेरा करैक्टर था, जिन्हें गाड़ी का अनुभव ही नहीं था और बगैर लाइसेंस होते हुए भी गाड़ी ले ली। तो भाई, हाथ जोड़ के विनती है, इसा काम ना करियो। लाइसेंस हो, गाड़ी चलाणी आती हो, अनुभव हो, तो ए साधन लियो। क्योंकि बहुत भारी दुर्घटना हो सकै है। शौक शौक में इतने बड़े काम मत करो कि जिस तै काल नै देणी आ जा, जुकर हरीश नै देणी आई। तो बस इतना ही प्रयास करया है। तो वीडियो किसी लागी, अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।